नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल अरहत तथागत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना यानाच्वना। नापं थन बिज्यानाच्वंम्ह झी थकालिम्ह वसपोल भन्ते पद्मसुगन्ध विहारया विहार प्रमुख भ्राखु धीर सुमेध महास्थविर भन्तेयात सादर वन्दना। उथें हे श्री शाक्यसिंह विहारया नं विहार प्रमुख जुया बिज्याःम्ह श्रद्धेय चन्द्रगुप्त महास्थविर भन्तेयात सादर वन्दना। सकल श्रद्धेय भन्तेपिं, सकल गुरुमांपिं, उथें हे साप्ताहिक अभिधर्म पाठया आयोजक धर्मकीर्ति मिजः पुचःया दुजःपिं, उपस्थित सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, झी धर्मकीर्ति मिजः पुचःया दुजः वसपोल इन्द्रकुमार नकर्मी वसपोलया दिवंगत आदरणीय बाः धनबहादुर नकर्मी वसपोलं थीथी विहारय् साप्ताहिक रूपं अभिधर्म पाठ यानाः थ्व अभिधर्म देशनायात प्रचार प्रसार याना वयाच्वंगुलिं थः आदरणीय बाः दिवंगत जुया बिज्याःसां नं वसपोलया स्मरणसं थ्व ज्यायात वय्कःया काय् इन्द्रकुमार नकर्मी वसपोल लगे जुयाच्वंगु जुल। वय् अनुसारं धर्मकीर्ति मिजः पुचःया ग्वसालय् श्री शाक्यसिंह विहारय् साप्ताहिक रूपं जुयाच्वंगु अभिधर्म देशना, अभिधर्म पाठ थौं अन्तिमगु दिं पट्ठान पालि पाठ यायेगु दिं खः। पाठ याये न्ह्यः पट्ठानया विषयलय् छुं छत्वाःचा उपदेश न्यने दःसा ज्यू धकाः अनुरोध याःगु कथं छलपोल छिकपिन्त अभिधर्म विषयलय् पट्ठान धइगु विषयत कयाः छत्वाःचा उपदेश कनेगु मतिइ तया। भगवान बुद्धयागु धर्म 84,000 दु खःसा, थ्व 84,000 धर्मस्कन्ध मध्ये त्रिपिटक मध्ये सूत्र, विनय धइगु निगू पिटक ग्रन्थखे 42,000 धर्मस्कन्ध दुथ्यानाच्वंगु खःसा, बाकी 42,000 धर्मस्कन्ध मुक्कं अभिधर्म विषयलय् दुथ्यानाच्वंगु जुल। अभिधर्म धकाः धइगु न्हय्गू प्रकरण ग्रन्थं युक्तगु छगू पिटक ग्रन्थ खः। न्हय्गू पिटक धायेबलय्, न्हय्गू प्रकरण ग्रन्थ धायेबलय् धम्मसंगणि, विभंग, धातु, यमक, अनंलिपा धातुकथा, अनंलिपा कथावत्थुपकरण, अनंलिपा पट्ठान प्रकरण धकाः अन्तिमगु न्हय्गू प्रकरण ग्रन्थ खः। थ्व न्हय्गू प्रकरण ग्रन्थ मध्ये नं दकलय् गम्भीरगु धर्म खः थ्व पट्ठान धकाः धइगु। खय्त ला झी थ्व अभिधर्म ग्रन्थ मध्ये पट्ठान सम्पूर्ण रूपं विवरण सहित अनुवाद जुयाः पिहां वःगु मरुनि। श्रीलंकाया त्रिपिटक अनुवादक कमिटीपाखें अनुवाद याःगु ग्रन्थ मध्ये नं थ्व पट्ठान धकाः धइगु विस्तृत रूपं अनुवाद जूगु मरुनि। झी नेपालय् नकतिनि नकतिनि वसपोल धर्मगुप्त भन्तेयागुपाखें तप्वंगु थ्व पट्ठान प्रकरण ग्रन्थ पिदंगु दु। थ्व पट्ठान धकाः धइगु गम्भीरगु अभिधर्म ग्रन्थ मध्ये नं छगू गम्भीरगु हे धर्म खः। भगवान बुद्धयागु थ्व शासन विनाश जुयावनीगु विषयत कयाः सम्पत्सादनीय सूत्र अट्ठकथालय् उल्लेख जुयाच्वंगु दु। भगवान बुद्धयागु थ्व बुद्ध शासन गथे विनाश जुयावनी ले, गथे लोप जुयावनी ले, सम्पसादनीय अट्ठकथालय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसार दकलय् न्हापां अभिधर्म लोप जुयावनी हं। छाय् ले धकाः धायेबलय् अभिधर्म धइगु विषय गम्भीरगु जुयाः थ्व अभिधर्म धकाः धइगु बुझे याना काये, थुइका काये थाकुगु जुयाः। अझ थ्व अभिधर्म मध्ये नं दकलय् न्हापां लोप जुइगु हे छु ले? पट्ठान। अभिधर्म मध्ये दकलय् न्हापां लोप जुइगु धर्म धकाः धइगु हे अझ थ्व पट्ठान। छाय् ले? गम्भीरगु अभिधर्म विषय मध्ये नं अझ थ्व पट्ठान अझ हे गम्भीर तिनि। पट्ठानय् हेतुपच्चय, आरम्मणपच्चय, अधिपतिपच्चय आदि कथं निप्यंगू प्रकारया प्रत्ययगु विषयलय् कनाबिज्याःगु दु। थ्व प्रत्यय धकाः धइगु गु थ्व पट्ठानय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं कारण व कार्य विषयलय् देशना, हेतु व प्रत्ययगु विषयलय् देशना। भगवान बुद्धं कारण व कार्य विषयलय्त कयाः, हेतु व प्रत्ययगु विषयत कयाः, अथे मखुसा हेतु व फलयु विषयत कयाः विभिन्न अवस्थाय् विभिन्न तरिकां देशना यानाबिज्याःगु दु। भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु पञ्ञावन्तस्सायं धम्मो नायं धम्मो दुप्पञ्ञोति, प्रज्ञावानपिन्त हे खः थ्व भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु। प्रज्ञावानपिं मध्ये नं उच्चगु प्रज्ञा दुपिं नं दु, मध्यम प्रमाणयागु प्रज्ञा दुपिं नं दु, अनंलिपा कम मात्रगु प्रज्ञा दुपिं नं दु। प्रज्ञा दुपिं मध्ये स्वंगू प्रकारया व्यक्तिपिं, प्रज्ञावानपिं मध्ये उच्चगु प्रज्ञा दुपिं प्रज्ञावानपिन्त थ्व हेतु व फलयु विषयत कयाः कारण व कार्य धइगु न्यायगु विषयत कयाः वसपोलं देशना याना बिज्यात चतुरार्य सत्यपाखें। थ्व चतुरार्य सत्य देशना धकाः धइगु छगू पाखें छु ले? थ्व नं छगू प्रकारया कारण व कार्य विषयलय् देशना, हेतु व फलया विषय देशना। चतुरार्य सत्य स्वयावनीबलय् दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। आः थुके हेतु व फल, कारण व कार्य धकाः धइगु छु ले? समुदय सत्य, अथे मखुसा तृष्णा, कामतण्हा, भवतण्हा, विभवतण्हा धकाः धइगु कारण खःसा थुकेगु कार्य छु ले? थुकेगु फल छु ले? दुःख। तृष्णाया कारणं उत्पन्न जुइगु फल छु ले? दुःख। तृष्णा धकाः धइगु हेतु खःसा थ्व तृष्णा हेतु जुयाः उत्पन्न जुइगु फल छु ले? दुःख। प्रज्ञावानपिन्त, उच्चगु प्रज्ञा दुपिन्त भगवान बुद्धं हेतु फल न्याय, अथे मखुसा कारण व कार्य विषय न्याय देशना याना बिज्यात छुकिं ले? चतुरार्य सत्यपाखें। उलि धायेगु मात्रं सलल्लं प्रज्ञावानपिन्सं थुइका काये फइ। अझ दुःख निरोधगामिनी प्रतिपदा, दुःख मदय्‌केगु मार्ग धकाः धइगु हेतु खःसा उकेगु फलया रूपय् छु ले धकाः धायेबलय् निर्वाण। वास्तवय् निर्वाण धकाः धइगु ला छुं गुगु हेतुया फल ला मखु, तर चाहिँ मार्ग अनुगमन यायेगु अनुसारं प्राप्त जुइ, झीपिं गन थ्यनी? निर्वाणय् थ्यनी। उच्चगु प्रज्ञा दुपिन्त भगवान बुद्धं थ्व हेतु व फलया विषय न्यायत कयाः, कारण व कार्य विषयगु न्यायत कयाः देशना याना बिज्यात चतुरार्य सत्य मार्फत। गुगु थुलि धायेगु मात्रं थ्व सारा हेतु फल न्याय चाहिँ प्रज्ञावानपिन्सं सलल्लं थुइका काये फइ। अझ नं उच्चगु प्रज्ञा मरुपिं, मध्यम प्रमाणयागु प्रज्ञा दुपिं, मध्यम प्रज्ञा, मध्यम वर्गय् प्रज्ञावानपिन्त हेतु व फलया विषयत कयाः, कारण व कार्य विषयत कयाः वसपोलं देशना याना बिज्यात छुकिं ले? पटिच्च समुप्पाद न्यायपाखें। थ्व पटिच्च समुप्पाद न्यायपाखें वसपोलं 12गू प्रकारया कारणत कना बिज्यात। अविज्जा पच्चया संखारा, संखार पच्चया विञ्ञाणं, विञ्ञाण पच्चया नामरूपं, नामरूप पच्चया सलायतनं आदि कथं। अविज्जा हेतु जुयाः उत्पन्न जुइ छु ले? संस्कार। छगू अवस्थाय् थ्व संस्कार छगू हेतुया फल खःसा, संखार पच्चया विञ्ञाणं, संखार हेतु जुयाः चाहिँ उत्पन्न जुइ छु ले? संखार पच्चया विञ्ञाणं। बहु हेतु, बहु कार्य धाःगु थ्व हे का, बहु हेतु, बहु फल धाःगु थ्व हे का। थ्व अविज्जा छगू अवस्थाय् कारण खःसा छगू अवस्थाय् छु जुइ ले? फल नं जुइ। संस्कार धकाः धइगु छगू अवस्थाय् कारण खःसा थ्व संस्कार छगू अवस्थाय् फल नं जुइ। थ्व संस्कार छगू अवस्थाय् फल खःसा छगू अवस्थाय् कारण नं जुइ। अनंलिपा थ्व विञ्ञाण धकाः धइगु छगू अवस्थाय् कारण खःसा छगू अवस्थाय् फल नं जुइ। थथे बहु हेतु बहु न्याय। थ्व न्यायत छु धाइ? पटिच्च समुप्पाद न्याय। कारण व कार्य विषयलय् न्याय, हेतु व फल विषय न्याय, बहु हेतु बहु फल। थ्व पटिच्च समुप्पाद 12गू प्रकारया हेतु फलया विषयत कयाः वसपोलं देशना याना बिज्यात सुइत ले? मध्यम वर्गया प्रज्ञा दुपिं उपासक उपासिकापिनिगु लागि। मध्यम वर्गय् प्रज्ञा दुपिन्त, उच्चगु प्रज्ञा दुपिन्त चतुरार्य सत्य मार्फत देशना याना बिज्यात, हेतु फलया विषयत कया। मध्यम वर्गय् प्रज्ञा दुपिन्त पटिच्च समुप्पाद मार्फत थ्व हेतु व फलया विषयत कया देशना याना बिज्यात। अनं लिपा मेगु छगू वर्ग दनि छु ले, कम मात्रगु प्रज्ञा दुपिं। कम मात्रगु प्रज्ञा दुपिन्त ला अझ झीसं ध्वाथुइक कनेमालीनि, विस्तृत रूपं कनेमालीनि, अझ दुग्यंक कनेमालीनि। अले तिनि बल्ल तल्लं थुइका काये फइ। उच्चगु प्रज्ञा दुपिन्त, उच्चगु प्रज्ञा दुपिन्सं अ धायेगु मात्रं अलंकार हे बुझे जुइ। तर कम मात्रगु प्रज्ञा दुपिन्त ला उलि धयां मगाःनि। यक्व विस्तृत रूपं कनाच्वनेमाली, यक्व व्याख्या यानाच्वनेमाली। थ्व गम्भीरगु पट ठान धकाः धइगु अथे छोटकरीं कनाः चाहिँ थुइगुपति मखु झीपिं थें जाःपिन्त। झीपिं थें कम मात्रगु प्रज्ञा दुपिन्त अझ विस्तृत रूपं कनेमाः। आः चतुरार्य सत्य गुगु थ्व देशना याना बिज्याःगु कारण छु ले? चतुरार्य सत्य दुथ्यानाच्वंगु धर्म कारणा धइगु वास्तवय् पट ठान हे खः। अनं लिपा चाहिँ पटिच्च समुप्पाद न्याय धकाः थ्व धर्मय् दुने दुथ्यानाच्वंगु, भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु धर्म कारणा धइगु वास्तवय् छु ले? थ्व पट ठान हे खः। तर व तरिकां जक कनाः झीत थ्व पट ठान थुइ मखु जुयाच्वन का। झीत ला अझ थ्व विस्तृत रूपं, व्याख्यात्मक रूपं कनेमाःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थ्व पट ठानय् दुने हेतु पच्चय, आरम्मण पच्चय, अधिपति पच्चय, अनन्तर पच्चय धकाः चाहिँ थ्व प्रत्यय ग्वःगु दु ले? निप्यंगु प्रकारया प्रत्ययत कयाः वसपोल भगवान बुद्धं थ्व पट ठानया विषयलय् कना बिज्यात। आः थ्व पट ठानय् दुने च्वंगु थ्व प्रत्यय धइगु छु, हेतु पच्चय धकाः धइगु छु, थुके वने न्ह्यः थ्व पट ठान धकाः धइगु गुलि विशेषगु धर्म। थ्व झीसं छकः बुझे जुइ बहःजू। झीसं स्यू, वसपोल भगवान बुद्ध बुद्धत्व लाभ याना काये धुंकाः चतुत्थञ्च रत्नागरं धकाः धाःगु अनुसारं रत्नागर धइगु थासय् च्वनाः वसपोलं छगू सप्ताह बिते याना बिज्यात। छपिं तीर्थयात्रा वनीगु अवस्थाय् बुद्ध गया धइगु थासय् वनाः संवेग उत्पन्न यायेमाःगु थाय्, अथें चाःहिलाः जक वयेगु पति थाय् मखु। छपिन्सं अन वंसा भगवान बुद्ध न्हय्‌गू सप्ताह बिते याना बिज्याःगु थाय् छपिन्सं खनी। अन चाहिँ रत्नागर धकाः धइगु दु। तसकं संवेग उत्पन्न याये बहःगु थाय्। व थासय् च्वनाः भगवान बुद्धं प्यंगूगु सप्ताह बिते याना बिज्यात, न्हय्‌न्हु बिते याना बिज्यात। व न्हय्‌न्हु बिचय् वसपोलं धम्म संगणि विभंग प्रकरण, धातु कथा प्रकरण, यमक प्रकरण, कथावत्थु प्रकरण, पट ठान प्रकरण धकाः थथे न्हय्‌गू प्रकरण स्मरण याना बिज्यात अनुलोम प्रतिलोम कथं। जब वसपोल भगवान बुद्ध न्हय्‌न्हु दुखुन्हु वसपोलं पट ठान अनुस्मरण याना बिज्यात। थ्व पट ठानयात अनुलोम प्रतिलोम कथं वसपोलं मनन याना बिज्यात। मनन याना बिज्याःगु अवस्थाय्, मनन याना क्वचाःगु अवस्थाय् वसपोलया शरीरं न्हय्‌गू रश्मि, नील, पीत, लोहित, ओदात, मानज्येष्ठ धकाः धइगु थ्व पञ्चरश्मि वसपोलया शरीरं चाहिँ फैले जुल हं। थ्व पञ्चरश्मि गन तक थ्यन ले धकाः धायेबलय् ब्रह्मलोक मध्ये दकलय् च्वय् च्वंगु अकनिष्ठा ब्रह्मलोकय् तक नं फैले जुल हं। जबकि प्यंगूगु सप्ताह बिते याना बिज्याःगु अवस्थाय् न्हय्न्हु दुखुन्हु वसपोलं पट्ठानं अनुलोम प्रतिलोम कथं लुमंका बिज्यात। लुमंकाः क्वचाःगु अवस्थाय् वसपोलयु शरीरं न्यागू रश्मि फैले जुल। ब्रह्मलोक मध्ये दकलय् च्वय् थ्यंगु अकनिष्ठा ब्रह्मलोक तक। थ्व पट्ठान धकाः धइगु उलि विशेषगु। भगवान बुद्धयागु धर्मयात दुग्यंक थुइकेगु खःसा थ्व पट्ठान हे खः। अय्‌जुयाः थ्व पट्ठान धकाः धइगु तसकं महत्त्वपूर्ण भगवान बुद्धयागु धर्म मध्ये। अनं लिपा चाहिँ लोप जुयावनीगु धर्म कारणा मध्ये दकलय् न्हापां लोप जुइगु अभिधर्म खःसा अभिधर्म मध्ये नं पट्ठान दकलय् न्हापां लोप जुयावनी। थौंकन्हय् छपिन्सं श्रीलंकाय् स्वया वंसा पट्ठान संरक्षण समिति धकाः दु। अभिधर्म जक मखु, पट्ठान। थ्व पट्ठान संरक्षण समिति धकाः चाहिँ इमिसं छु यानाच्वन ले? थ्व पट्ठानयात चाहिँ प्रकाशनय् हयाः निशुल्क मनूतय्‌त वितरण यानाः थ्व पट्ठानया विषयलय् थाय् थासय् देशना याना वनाच्वंगु दु। छाय्‌ले धायेबलय् पट्ठान थ्व आः हे मनूतय्‌पाखें ल्वःमना वने धुंकल। आः हे मनूतय्‌सं ल्वःमंका छ्वये धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ थौंकन्हय् लंकाय् पट्ठान संरक्षण समिति स्वयाबिज्याहुँ। पट्ठानयात संरक्षण यायेमाः धकाः चाहिँ अय् किसिमं चाहिँ अभियान श्रीलंकाय् चले जुयाच्वंगु दु। धायेत्यनागु छु ले, थ्व पट्ठान उलि दुग्यं आः आः हे मनूतय्‌सं ल्वःमंके धुंकल। तर थ्व चाहिँ झीसं लुमंके बहःगु। आः थ्व पट्ठान धकाः धायेबलय् थुके निगू शब्द जोडे जुयाच्वंगु दु। प, अनं लिपा ठान। प धकाः धइगु छु ले? नाना प्रकार। प धकाः धइगु छु ले? विविधाकार। ठान धकाः धइगु छु? पालि भाषां ठान धकाः धइगु थाय्‌त नं धाइ। तर थन थाय् धइगु अर्थं चाहिँ ठान धयातःगु मखु का। ठान धकाः धइगु छु ले? ठान धकाः धइगु हेतु, विविधाकार प्रत्यय। प्रत्यय। हेतु धाःसां नं ज्यू, प्रत्यय धाःसां नं ज्यू। विविधाकार हेतु, विविधाकार प्रत्यय। प धकाः धइगु विविधाकार नाना प्रकार, ठान धकाः धइगु छु ले? हेतु, अथे मखुसा प्रत्यय। विविधाकार हेतु प्रत्यय धइगु अर्थं छु धाइ? पट्ठान धकाः धाइ का। आः थुके झीसं प्रत्यय धकाः धइगु छु ले? पच्चय धकाः धइगु छु ले? पच्चयो धकाः धाइ नि। आः थन पट्ठान पाठ यायेबलय् थुके दु का। छपिन्सं थन पट्ठान पाठ यायेबलय् थन छु दु ले? आः जस्तै हेतुपच्चयो, आरम्मणपच्चयो, अधिपतिपच्चयो, अनन्तरपच्चयो, समनन्तरपच्चयो, सहजातपच्चयो धकाः चाहिँ थ्व दु नि प्रत्यय, 24गू प्रत्यय। थ्व 24गू प्रत्यय धकाः धइगु छोटकरीं पाठ यायेत उल्लेख जुयाच्वंगु थ्व उद्देश्य पालि का थ्व। थ्व उद्देश्य पालि। आः थुके अनं लिपा हेतुपच्चयोति। हेतुपच्चय धइगु छु ले? आरम्मणपच्चयोति धकाः चाहिँ थन दु का। हेतुपच्चयोति, हेतु हेतुसम्पयुत्तकानां धम्मानां तं समुत्थानानाञ्च रूपाणां हेतुपच्चयेन पच्चयो। पच्चय धकाः धइगु शब्द गुलि वल। आः थ्व पच्चय धइगु छु ले? प्रत्यय धकाः धइगु छु ले? बांलाक थुइका बिज्याहुँ। उत्पन्न मजूगु छुं छता चिज उत्पन्न यायेत ग्वाहालि जुइगु व उत्पन्न जूगुयात चाहिँ निरन्तर रूपं अस्तित्व दयेकातयेगु, निरन्तर रूपं अस्तित्व दयाच्वनीगु, दय्‌कीगु धर्मयात छु धाइ? पच्चय धाइ का। आः थ्व पच्चय धकाः धइगु शब्द थुकियागु अर्थ स्वयावनीबलय् गुलि गम्भीर। पच्चय, पच्चयो धकाः धइगु छु? उत्पन्न मजूगु चिजयात उत्पन्न यायेत हेतु जुइगु। गुगु उत्पन्न जूगु चिजयात अस्तित्व दय्‌कातयेगु। थ्व धर्मयात छु धाइ? पच्चय। थ्व धर्मयात छु धाइ? पच्चय। आः थुलि धायेगु मात्रं काचाक्क थुइ मखु। छगू उदाहरण जिं धाये। न्ह्यागुसां छगू पुसा दइ। पुसा पीबलय् व पुसां छु बुयावइ? मा बुयावइ। पुसा चुलि जायावइ, तःमा जुयावइ। धायेनु झी अँपु हे धायेनु। अँपु झीसं पीबलय् अँपु पिनागु कारणं चुलि जायावइ। व सिमा तःमा जुयावइ। सिमा तःमा जुयावल कि चाहिँ अझ उके छु दइ? छु सइ? अँ हे सइ। अँ हे सइ। हानं व अँपु पीबलय् हानं चुलि जायावइ, सिमा दयावइ, अँ सयावइ। आः थ्व अँ धकाः धइगु छु ले? अँपु धकाः धइगु छु ले? मदुगु चिजयात दय्‌कीगु, जस्तै सिमा छमा ला मरु नि। सिमा छमा मरु थासय् चाहिँ थ्व अँपु पीबलय् सिमा दयावल नि। मदुगु चिज दय्‌केया लागि दुगु चिजयात अस्तित्व दय्‌कातयेगु, दुगु चिजयात चाहिँ निरन्तर रूपं रहे यानातयेगु। व अर्थं चाहिँ छु धाइ ले धकाः धायेबलय् पच्चय धकाः धाइ का। पच्चय। आः मेगु छगू उदाहरण धाये। मांबौया कारणं काय् म्ह्याय्‌पिं जन्म जुइ। काय् म्ह्याय्‌पिं जन्म जुल धाःसा हानं इमिगुपाखें नं अझ काय् म्ह्याय्‌पिं जन्म जुइ नि। अले व वंश परम्परा छु जुल? वंश परम्पराया छु जुयाच्वन? अस्तित्व दयाच्वन नि। अस्तित्व दत नि वंश परम्पराया। मदुपिं काय् म्ह्याय्‌पिं मांबौया कारणं दत। आः व हे काय् म्ह्याय्‌पिंगुपाखें हानं मेपिं काय् म्ह्याय्‌पिं दइ। वंश परम्परा छु जुल? दयाच्वन, रहे जुयाच्वन, अस्तित्व दयाच्वन। पच्चय धकाः धइगु शब्दयागु अर्थ अय्‌सा छु ले? मदुगु चिज दय्‌कीगु व दयावःगु चिजयात अस्तित्वय् दय्‌कातयेगु, रहे यानातयेगु। थ्व अर्थं चाहिँ छु धाइ? पच्चय। थ्व अर्थं चाहिँ छु धाइ? पच्चय। अले थ्व पच्चय धकाः धइगु अथे खःसा अनं लिपा दकलय् न्हापां झी सुरु जुइ छु ले? दकलय् न्हापां चाहिँ हेतु पच्चय धकाः चाहिँ सुरु जुइ का। आः थ्व पट्ठानय् दुने झीसं स्वंगू प्रकारया धर्म कारणया विषयलय् देशना जुयाच्वंगु दु। थ्व हेतु पच्चय धाःसां नं, आरम्मण पच्चय धाःसां नं, अधिपति पच्चय धकाः धाःसां नं, थ्व हरेक प्रत्येकय् स्वंगू विषयत कयाः देशना जुयाच्वंगु दु। छगू चाहिँ छु हे? पच्चय। दोस्रो कारण छु ले? प्रत्युत्पन्न। दोस्रो कारण छु? प्रत्युत्पन्न। तेस्रो कारण छु ले धकाः धायेबलय् पच्चनिक। थ्व स्वंगू कारण थुकेत छु धाइ? त्रिराशि धकाः धाइ का। थ्व धायेगु मात्रं काचाक्क थुइ ला मखु। थ्व हेतु पच्चय धकाः धाःसा आरम्मण पच्चय, अधिपति पच्चय, अनन्तर पच्चय धकाः झी पाठ याइ नि। थुके हरेक प्रत्येकय् वसपोल भगवान बुद्धं स्वंगू विषयत कना बिज्याःगु दु। छगू चाहिँ छु ले? पच्चय। मेगु विषय छु ले? प्रत्युत्पन्न। अनंलिपा स्वंगूगु विषय छु ले? पच्चनिक। पच्चय धकाः धइगु छु धकाः जिं छपिन्त धाये धुन। पच्चय धकाः धइगु छु ले? मदुगु चिज दय्‌कीगु व दयावःगु चिजयात रहे यानातयेगु, अस्तित्व दय्‌कातयेगु, थ्व अर्थं चाहिँ छु धाइ? पच्चय। अनं लिपा प्रत्युत्पन्न धकाः धइगु छु ले? थ्व हेतुया कारणं उत्पन्न जूगु फल, प्रत्युत्पन्न। अनं लिपा बिना हेतु उत्पन्न जुइगु चिज। छुं छगू हेतुया कारण मखुगु चिज। छुं छता हेतुया कारण मखुगु चिज दःसा व छु ले? छुं छता कारणया, छुं छता हेतुया फल मखुगु चिज दःसा व छु ले? निर्वाण। निर्वाण। अय्‌जुया निर्वाणयात छु धाइ ले? असंखत धर्म धकाः धाःगु अय्‌जुया का। थ्व निर्वाण धकाः धइगु छुं छता हेतुया कारण मखु। यदि निर्वाण धकाः धइगु चिज नं छुं छगू हेतुया कारण खःसा थ्व निर्वाण धइगु नं परिवर्तनशील जुइमाः। तर थ्व निर्वाण धकाः धइगु अय् परिवर्तनशील चिज मखु। अय्‌जुया थ्व निर्वाण धर्मयात छु धाइ? असंखत धर्म धकाः धाइ का। थ्व निर्वाणयात छु धाइ? पच्चनिक धर्म धकाः धाइ का। अय्‌जुया थ्व हरेक पट्ठानखय् 24 प्रकारया पच्चया विषयलय्, प्रत्ययया विषयलय् भगवान बुद्धं देशना याना बिज्यात। थ्व हरेक प्रत्ययखय् वसपोलं स्वंगू कारणया विषयत कना बिज्यात। व स्वंगू कारण छु ले? पच्चय, प्रत्युत्पन्न, पच्चनिक। थुकियात छु धाइ? त्रिराशि धकाः धाइ। आः हेतु पच्चय। हेतु पच्चय, हेतुति, हेतु धकाः धइगु छु ले? हेतु धकाः धइगु निगः आखः, वास्तवय् निगः आखः खः नि। थ्व निगः आखलय् भगवान बुद्धं हेतु धकाः झीत कना बिज्याःगु छु ले? मौलिक रूपं झीसं थुइकेगु खःसा दकलय् न्हापां हेतु, हेतु ग्वःगु दु? खुगू दु। हेतु खुगू दु। आः उकियात थ्व हेतु धकाः धइगु दकलय् न्हापां निगू प्रकारं विभाजन याये ज्यू का हेतु। छगू चाहिँ छु ले? कुशल हेतु, छगू अकुशल हेतु। अझ नं थ्व हेतुयात स्वंगू प्रकारं व्याख्या याये ज्यू का। कुशल हेतु, अकुशल हेतु, अनं लिपा विपाक हेतु, अव्याकृत हेतु। अझ नं थ्व हेतुयात प्यंगू प्रकारं व्याख्या याये ज्यू का। गथे? कुशल हेतु, अकुशल हेतु, विपाक हेतु, क्रिया हेतु। स्वयाबिज्याहुँ, हेतु धकाः धइगु थुके ग्वःगु आखः दु? निगः आखः। पट्ठान धइगु गुलि दुग्यं स्वयाबिज्याहुँ, निगः आखः, तर थ्व निगः आखलय् दुने छु दु ले? दकलय् न्हापां कुशल हेतु, अकुशल हेतुया रूपय् व्याख्या याये ज्यू। अनं लिपा स्वंगू प्रकारं कुशल हेतु, अकुशल हेतु, अव्याकृत हेतु। अनं लिपा थ्व हेतु धइगु शब्दयात प्यंगू प्रकारं व्याख्या यायेगु खःसा, विभाजन यायेगु खःसा, कुशल हेतु, अकुशल हेतु, अनं लिपा विपाक हेतु, क्रिया हेतु। थ्व हेतु धइगु निगः आखलय् दुने नाना थरीगु थ्व हेतु दु। आः थ्व अकुशल हेतु। आः अकुशल हेतु धकाः धायेबलय् झीसं धाये नु ले, छगू अकुशल हेतु लोभ चित्तयागु बारे झीसं बिचाः याये नु ले। लोभ चित्त। आः लोभ चित्त धायेसाथं थ्व लोभ चित्त आः थुके चाहिँ हेतु, हेतु सम्पयुत्तकानं धम्मानं धकाः दु नि। थ्व लोभ चित्त धकाः धइगु थुके चाहिँ छु दु ले? मोह दु का। ला? थ्व लोभ चित्तखे निगू क्लेश धर्म मिसे जुयाच्वंगु दु का। हेतु, हेतु सम्पयुत्तकानं धाःगु थ्व हे का। थ्व लोभ चित्तके चाहिँ छु दु ले? लोभ दु, मोह दु। अनं लिपा चाहिँ द्वेष चित्तके छु दु? द्वेष दु, मोह दु। मोह चित्तके छु दु ले? मात्र मोह जक हे दु। थ्व मोह धकाः धइगु साधारण क्लेश मखु, स्वयाबिज्याहुँ। लोभ उत्पन्न जुइत नं थन मोह दु, द्वेष उत्पन्न जुइत नं मोह दु। अय्‌जुया थ्व हेतूति हेतु सम्पयुत्तकानं धम्मानं धाःगु छु ले? थ्व लोभ चित्तखे लोभ नं दु, मोह नं दु। थ्व लोभ नं दु, मोह नं दु, थ्व नितां मिसे जुयाः छु उत्पन्न जुइ ले? लोभ चित्त उत्पन्न जुइ। अले लोभ चित्त उत्पन्न जुइ धुंकाः अनं लिपा थन अझ थुके छु दु ले धकाः धायेबलय् हेतु सम्पयुत्तकानं धम्मानं तं समुत्थानानञ्च रूपाणं हेतुपच्चयेन पच्चयो। तं समुत्थानानञ्च रूपाणं धाःगु छु ले? रूपाणं धकाः धायेबलय् थ्व झीगु मिखां खंकेगु रूप धाःगु मखु थन। थन तं समुत्थानानञ्च रूपाणं धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् थ्व लोभ चित्तखे छु दु ले धकाः धायेबलय् लोभ नं दु, मोह नं दु, थुके नापं चाहिँ अझ छु जुयाच्वंगु दु ले? थुके नापं चाहिँ विभिन्न प्रकारया अकुशल चैतसिक मिसे जुयाच्वंगु दु। थुके रूपाणं धइगु शब्द वल नि, व हे का। विभिन्न प्रकारया मेगु अकुशलत मिसे जुयाच्वंगु दु थुके। छु ले? हिरिओत्तप्प, झी अछिं छु, झी जस्तै कि अनोत्तप्प, हला, अनं लिपा चाहिँ झी उद्धच्च धकाः धइगु थ्व चैतसिक छु जु मिसे जुयाच्वंगु दु। थ्व छुटे याये फइ मखु। तं समुत्थानानञ्च रूपाणं धाःगु व हे का। ला, जस्तै छगू उदाहरण जिं छपिन्त अथे धाये, च्या कप छगू दु का। आः थ्व च्या कपखे छु छु दु ले? छु छु दु? लः दु, चिनी दु, अनं लिपा चाहिँ च्यापति दु। आः थ्व छपिन्सं छुटे या धाःसा छुटे याये फु ला? छपिन्सं छुटे याये फु ला? छुटे याये मफु नि। छुटे याये फइ मखु। थ्व च्यायात चाहिँ थ्व लः जुल, चिनी जुल, च्यापति जुल, अझ दुरु जुल, थुकिं चाहिँ च्या धकाः चाहिँ झीसं दय्काः त्वनी नि, थ्व छुटे याये फइ मखु। अथे हे थ्व लोभ चित्त धकाः धइगु थ्व हेतु, थ्व लोभ चित्त धकाः धइगु थ्व हेतुखे छु दु ले धकाः धायेबलय् मोह नं दु, अहिरिक दु, अनोत्तप्प दु, उद्धच्च दु। थ्व दक्कं दु। थ्व दक्कं चाहिँ छु जुयाच्वनी, मिसे जुयाच्वनी। थ्व चित्तं चाहिँ छुटे याये फइ कि फइ मखु? थ्व चित्तयात स्थिर यानातइ का। चित्तयात स्थिर यानातइ। अकुशल हेतु धाःगु थ्व हे का। थ्व चित्तयात छु याइ, अकुशल चित्तयात स्थिर यानातइ का थुकिं। अले झीपिं गन लाः वनी ले? अकुशल पक्षय्, अकुशल पक्षय् लाः वनी का झीपिं। जस्तै, आः छगू उदाहरण हानं छगू जिं छपिन्त कना हे। छम्ह मिजःयात छम्ह मिसाम्ह तसकं हे यः। तसकं हे यः। नःसां, त्वंसां, द्यंसां व हे मिसायात लुमंकाच्वनी। व हे मिसायात लुमंकाच्वनी। आः व मिसायागु व रूप धकाः धइगु व मनय् चाहिँ तासय् जुयाच्वन का। व मिसायागु प्रति दुगु मायायात छु यानातल, स्थिर यानातल का। जब तक व मनय् व मिसायागु रूपयात मनं छुटे याये फइ मखु, उबलय् तक ला व मिसा ला व हे मिजःया प्रति तासय् जुयाच्वनी ला, उइगु मनय् उइगु माया चाहिँ छु जुयाच्वनी, स्थिर जुयाच्वनी। थुकियात छु धाइ, अकुशल हेतु धाइ का, अकुशल हेतु। आः जब चाहिँ थ्व माया नित्यगु माया मखु, थ्व माया चाहिँ नित्य मखु, थ्व जिगु धाःसां नं जिगु माया मखु, जिं माया यानाच्वनाम्ह छम्ह सुं छम्ह व्यक्ति अन मरु, मिजः धइम्ह मिसा धइम्ह व्यक्ति मरु, बांलाः बांमलाः धइगु छुं स्वभाव मरु धकाः चाहिँ गुगु थ्व विपल्लासयात, जस्तै कि अनत्त विपल्लास धकाः धाइ, गुगु कि थ्व अनात्मगु चिजयात थ्व गुगु कि अनात्म धकाः धइगु, थ्व आत्म मखु धकाः धइगु थ्व विपल्लास धर्मयात छुटे याये फत धकाः धाःसा, अनंलिपा उइगु मनं चाहिँ माया तनावनी नि। तनावनी कि मवनी? तनावनी। मिसा धइम्ह हे मरु, बांलाः बांमलाः धइगु हे मरु। थ्व गुलिं नं बांलाः धकाः धाःम्ह मिसा छन्हुया दिनय् थथे परिवर्तन जुयावनी तिनि, थथे बुरी जुयावनी तिनि, छन्हुया दिनय् चाहिँ सिनावनी तिनि, ध्वगिनावनी तिनि धकाः चाहिँ गुगु थ्व विपल्लास धर्मयात झीसं हटे यानाः व मिसायात स्वये फत धकाः धाःसा व मनय् च्वंगु व विपल्लास धर्म हटे जुयाः छु जुइ ले? अकुशल हेतु हटे जुयावनी। हला? अय्‌जुयाः थथे थ्व हेतु धकाः धइगु, थ्व हेतु धकाः धइगु निगः आखलय् दुनि। थथे झीगु मन नाप तासय् जुयाच्वनीगु विभिन्न प्रकारया अकुशल क्लेश समूह छु जुयाच्वनी, मिसय् जुयाच्वनी। थ्व छुटे याये फइ मखु। न्हाचः जिं धइथें हे च्या धकाः धायेबलय् व च्याखय् दुनि लः दु, च्यापति दु, चिनी दु, दुरु दु, दक्वं दु, व मिसय् जुयाच्वनी, छुटे याये फइ मखु थें हे झीगु मनय् नं थ्व अकुशल हेतु छु जुयाच्वनी, झीगु मनय् नं व मिसय् जुयाच्वनी, तासय् जुयाच्वनी। झीगु मनय् आः नं दु का व। झीगु मनयात उकिं छु यानातइ, स्थिर यानातइ। झीगु मनयात चाहिँ अकुशलपाखे वं छु यानातइ, ब्वाकातइ। संसारया लागि हेतु धकाः धइ थ्व हे का। आः थ्व हेतु पच्चयेन पच्चयो धकाः धाःथें थथे यक्व समय वने धुंकूगु जुयाः जिं थुकिया विषयत कयाः यक्व ताहाकः जक कनाच्वने मखु, तर हेतु पच्चयो धकाः धइगु थ्व विषयत कयाः जक छत्वाः जक जिं छपिन्त कनु। थथे दुग्यंक अझ आरम्भण पच्चय, अधिपति पच्चय, अनन्तर पच्चय, समानन्तर पच्चय, थुकिया विषयलय् छौ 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 अझ कने मानि। हला? थथे थ्व पट्ठानय् थथे कम मात्रगु प्रज्ञा दुपिंगु लागि हेतु व फल धर्म न्यायगु विषयत कयाः भगवान बुद्धं विस्तृत रूपं कना बिज्याःगु दुग्यंगु धर्म उपदेश थुकेत छु धाइ? पट्ठान धकाः धाइ। अट्ठकथालय् थ्व हे पट्ठानयात मनन यायां यायां समुद्रय् नाउचाय् च्वनाः ववं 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 अरहन्त जूम्ह भन्तेगु बाखं दु का अट्ठकथालय् तिस्सदत्थ। जब श्रीलंकांनिसें इन्डियाय् तीर्थयात्रा वनी धकाः चाहिँ जहाजय् च्वनाः समुद्र यात्रा यानाच्वंगु जुयाच्वन। समुद्र धकाः धइगु गुलि गम्भीर। समुद्र धकाः धइगु ला झीगु मिखां भ्याये जुइ मखु, उलि गम्भीर। उलि गम्भीरगु समुद्रयात वसपोलं मनन याना बिज्यात। मनन यानावंलिसे थ्व समुद्र गुलि तःजाः जू, थ्व समुद्र गुलि गहिरो जू धकाः चाहिँ मनन याना ववं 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 थ्व समुद्र गुलि गहिरो धकाः चाहिँ वसपोलं खंके मफुत। थ्व हे समुद्रयागु गहिरोयात कयाः वसपोलं पट्ठानयात तुलना याना बिज्यात। पट्ठान गुलि गम्भीर ले। पट्ठानयात नं वसपोलं मनन याना बिज्यात। मनन याना बिज्याःबलय् वसपोलयात छु थुयावल ले? ओहो, थ्व समुद्र जिगु मिखां न्ह्याये मदय्क थुलि गम्भीर, थुलि गम्भीर, थुलि गहिरो, थुलि तःजाः, तर उकिस्यां नं तःजाः, उकिस्यां नं गहिरो जू छु ले थ्व पट्ठान धकाः चाहिँ पट्ठानयात मनन यायां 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 गुम्ह भन्ते समुद्र यात्रा यायेगु क्रमय् थ्व पट्ठानयात मनन यायां यायां जहाजय् छु जुल? अरहन्त जुया बिज्यात हं। स्वया बिज्याहुँ। पट्ठानयात मनन यायां यायां जहाजय् समुद्र यात्रा याना च्वच्वं च्वच्वं अरहन्त जुया बिज्यात। उकिं थ्व पट्ठान धकाः धइगु उलि दुग्यं। गुलिं गुलिं अवस्थाय् बिचाः वये फु, झीसं चाहिँ कण्ठ यानाः सुगां भाय् ल्हाये थें ला, हेतु पच्चय, आरम्भण पच्चय, अधिपति पच्चय, अनन्तर पच्चय, समानन्तर पच्चय धकाः पाठ जक यानाः छु याये? पाठ यानाः छु फल दु धकाः धाइपिं नं दु, तर फल दु। झीसं थथे पाठ याना वंलिसे थ्व पट्ठानया विषयलय् झीके मनय् छु दयावइ? श्रद्धा दयावइ, आस्था दयावइ, विश्वास दयावइ। श्रद्धा, आस्था, विश्वास दयावंलिसे थुके दुगु खँ छु ले धकाः सीके मास्ति वयावइ। थथे उपदेश न्यनीगु क्रमय् छकः निकः छःपिन्सं छकू निकू न्यनीगुबलय् ओहो, पट्ठान धकाः धइगु ला थुयो चिज खनि धकाः छःपिन्सं थुया वःलिसे अझ कुतः दया वइ। पाठ यायेबलय् पाठ यानागु आनिशंस मखु ला थ्व? पाठ यानागु नं आनिशंस दु। अय्‌जुयाः थ्व पाठ नं यायेगु, अनंलिपा थुकियागु धर्म कारणायात नं फक्व झीसं थुइका वने फत धकाः धाःसा थ्व पट्ठान नं संरक्षण जुइ। ला, थ्व पट्ठानया बारे झीत ज्ञान नं दयाच्वनी। अय्‌जुयाः थौं झी थन श्रद्धेय भन्तेपिनिगु पाखें पट्ठान पाठ जुइत्यंगु दु। गु थ्व पट्ठान पाठ अभिधर्मयागु अन्तिम प्रकरण ग्रन्थ खः। उकिं थुकियात अझ अझ नं छःपिन्सं अध्ययन याना बिज्याहुँ। जिं न्हाचः नं लुमंका, वसपोल झी धर्मगुप्त महास्थविर भन्ते नं तप्वंगु पट्ठान ग्रन्थ नकतिनि नकतिनि वसपोलं पिकया बिज्याये धुंकूगु दु। थुकियागु भाषा भतिचा थुइके थाकु, तर चाहिँ थुइकेगु कुतः याना बिज्याहुँ। पट्ठान विषयत कयाः ग्रन्थ च्वया बिज्याःम्ह वसपोल धर्मगुप्त भन्ते नं थन न्ह्यःने हे दु। वसपोलया न्ह्यःने जिं थथे बाखं कनेगु धकाः धइगु ला वास्तवय् इन्द्रया न्ह्यःने स्वर्गया वर्णन याये थें ला धइथें नं जितः ताल ला। अय्‌जुयाः यक्व ताहाकःगु उपदेश कनाच्वने मखु। छलपोलपिन्सं थ्व पट्ठानया विषयलय् नं छःपिन्सं थुइकेगु कुतः याना बिज्याहुँ, निरन्तर पाठ याना बिज्याहुँ। अझ अझ नं जिं थ्व छकूचा उलाः जक क्यनागु छःपिन्त। पट्ठानया धइगु विषयलय् थय्‌गु दु धकाः चाहिँ उलाः जक क्यनागु छःपिन्त। छःपिं दुहां बिज्याहुँ, अध्ययन याना बिज्याहुँ, थुइका बिज्याहुँ। उकिं थौं थन शाक्यसिंह विहारय् साप्ताहिक रूपं जुयाच्वंगु अभिधर्म पाठके न्हय्‌न्हूगु दिनय् पट्ठानया विषयलय् उपदेश कनेया लागि निमन्त्रणा याना बिज्याःगुलिं झी धर्मकीर्ति मिजः पुचःया दुजः वसपोल इन्द्रकुमार नकर्मी वसपोल लगायत आयोजक छलपोलपिं सकसितं नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व धन्यवाद देछायाच्वनागु जूसा थ्व उपदेशया आनुभावं छलपोल छिकपिं सकसितं नं निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा। याकनं याकनं झीसं वसपोल भगवान बुद्धयागु गम्भीरातिगम्भीरगु उपदेशयात थुइकाः, सीकाः, दुःखं मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः धइगु मतिइ तसेंलि थौंयागु उपदेश थन हे क्वचाय्‌का च्वना। सकसितं नं भवतु सब्ब मङ्गलम्।